आप जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त आप मन देख चुके होइहा थंबनेल ला, टाइटल ला, त देख के स्किप मत कर देहा संगवारी हो, पूरा वीडियो ला आखिरी तक देखिहा। आज ब्लॉग नहीं बनात हों, त मन करिस आज थोड़किन सामान्य जानकारी के बारे म रंग के। कई झन मन ला मतलब पता होही, एला तो जानत हन करके, त स्किप मत करिहा, काबर कि बीच बीच म मनोरंजन भी हवे। अगर वीडियो ला अंत तक देखिहा त मजा आही। अउ का बोलते हैं, जेन मन ला जानकारी नहीं होही, तेन मन याद कर लिहा। त चला शुरू करथन रंग के नाम। सफ़ेद, सफ़ेद ला अंग्रेजी म व्हाइट बोलथें, अउ छत्तीसगढ़ी म पंडरा बोलथें, अउ पंडरी भी बोलथें। मतलब जैसे कोकरो घर मुर्गी वगैरह रथे नहीं या कुकरी, त पंडरी पोई हवे का गा कहिके पूछथे, है ना? पंडरी पोई या जैसे बइला वइला रथे, त पंडरा बइला ला देखे हा का, हमर बइला पंडरा हावे कि धंवरा भी बोलथें। त आप मन भी बतइहा, आप मन के क्षेत्रीय भाषा म या गांव के भाषा म का बोलथें। त पंडरा बइला भी बोलथें, मतलब जैसे पुल्लिंग के लिए होही, मतलब, है ना, आप मन तो खुद समझदार होइहा। अउ ओखर बाद आथे काला। त काला ला छत्तीसगढ़ी म करिया बोलथें। ये ओखर टूरा ह निच्चट करिया हो कथे, है ना, टूरी मन खास करके, या मतलब करिया बइला देखे हा कि कुछु काम बर, जैसे जानत हा कि हमर छत्तीसगढ़ी म, मतलब छत्तीसगढ़ म ज़्यादा बइगाना के प्रचलन रथे, है ना, झाड़ फूंक वाले। त मुर्गी खोजत हन या कुकरी खोजत हन कथे नहीं, त करिया पोई होही का तुँहर घर, ये पता करे जथे कि नहीं बतावा, है ना? त काला ला करिया बोलथें या कारी, एक ठी गाना भी, तैं कारी हवचो, दिलवाली हवचो, ऐसे करके, है ना, सारी वाले। आप मन सुने होइहा कि नहीं? जेन सुने होही तेन मन कमेंट में जरूर बतइहा, नहीं सुने होही त यूट्यूब में जाके सर्च कर लिहा। अउ ओखर बाद हे भूरा, त भूरा ला भुरवा बोलथे। हमर गांव म जब जैसे कुछ परब आथे, जैसे तिहार वगैरह, जैसे अभी नवरात्रि आही, त नवरात्रि म बोलथें, जैसे जयकारा लगाथें सब देवी देवता के, त यानी भुरवा बइगा की जय बोलथे, मतलब एक बइगा के नाम से जयकारा बुलाथें। अउ अंग्रेजी म ब्राउन बोलथें भूरा रंग ला। अउ हरा ला छत्तीसगढ़ी म हरियर बोलथें, या हरियाहू दिखत हे, जैसे कोनो जगह के धान ह, चाहे अउ कुछ भी बढ़िया हरियाहू दिखत हे, हरिया गे हे कथे, है ना, हरियर हरियर रुख राई। अउ हरा ला अंग्रेजी म ग्रीन बोलथें। अउ ओखर बाद आथे लाल, त लाल ला लाली बोलथें। ये ललिया गे हे भी बोलथे, है ना। जैसे आप मन कई ठी रंग देखे, जैसे लुगरा मन के रंग लाली, या जैसे गाना भी है, लाली लाली चुनरी दाई करके, है ना, जसगीत भी हवे। अब लाली ला अंग्रेजी म, मतलब लाल ला रेड बोलथें। ओखर बाद आथे पीला रंग। पीला ला ऐसे मतलब माय पीला भी होथे, मतलब महतारी बेटा भी होथे, है ना, जेकर बच्चा म पीला भी बोलथें, अउ पीला एक ठी रंग भी होथे, त ओला पीरहू बोलथें। जैसे हल्दी ला का बोलथें, पीसे के बाद अउ शादी वादी म होथे कि पियर पियर दिखत हे ओखर हाथ ह, या कोई ला पीलिया बीमारी होथे त पीरी पीरी हो हे कथे, है ना। अब ओखर बाद आथे बैगनी, एला भाटा रंग भी बोलथें छत्तीसगढ़ी म। भाटा रंग टाइप दिखत हे ओखर लुगरा ह, अउ कुछ कहीं हम बोलथे, है ना। त संगवारी हो, बैकग्राउंड म मत जइहा, काबर कि हमर घर म बना हो, अउ स्टूडियो ऐसे नहीं हवे कि स्टूडियो म कई झन मन बनाथे बैठ के, बढ़िया सेटअप वगैरह रथे। अउ चेहरा म मत जइहा कि मतलब इस चेहरा कितना दिखत हे, जानकारी म बस ध्यान दइहा, मतलब ये बताओ तेन ह सही हे कि गलत हे, कि जेन मन ला पहिली ले मालूम रही, तेन मन भी बता दिहा कि मोला पहिली ले मालूम नहीं रहिस हे, अउ जेन मन ला मालूम नहीं रहिस हे, जेन बताहूँ तेन ह, त उमन डाउनलोड कर लिहा, याद कर लिहा, या मतलब लाइक कमेंट शेयर करिहा, जेन जेन नहीं जानत हे तेन मन ला। अउ का बोलथे, इसने मया दुलार बनाए रखिहा। अउ कमेंट करे करा त मतलब ऐसे मतलब मोला प्रेरणा मिलही कि हाँ सही है कि गलत है तेन। अउ आप मन के गांव के भाषा म, क्षेत्रीय भाषा म का का बोलथे, मैं जेन बोले हूँ तेन ह सही है कि गलत है, तेनो ल बतइहा। तब तक मोला देवा विदा, फिर कोनो दिन अउ कोई दूसर जानकारी लेके आहूँ इकट्ठा करे के बाद।